अन्धकारबाट उज्यालोको लागि पन्यादीप। शीलवान मृत्यु पश्चात सुगति लोकमा उत्पन्न हुन्छ। थ्व पश्चात, पछि धाःगु का, पछि, पछि। तर व नं खः, शील पालन याइपिं पश्चाताप जुइ मखु, लिपा वइतिनि। वइतिनि व का। आः मेगु नं शीलया आनिशंस दु का। थ्व मैत्री भावना याइबलय् नं थ्व 11गू दु। थ्व फुक्कं दु, सिकाति, बुद्धानुस्सति नं दु, धम्मानुस्सति नं दु, संघानुस्सति दु, शीलानुस्सति दु, त्यागानुस्सति, मैत्री ध्यान। थ्व फुक्कं नं थ्व 11 वटा फुक्कं दु का। आः थ्व यक्व वये नु का। ला, सुखपूर्वक न्ह्यः वइ, सुखपूर्वक दने दइ, ला, मखु मभिंगु सपना गुबलें नं खनी मखु, शील बल्लाःपिन्त है। शीलया आनिशंस। याउँसे न्ह्यः। यक्वसित न्ह्यः मवः धाइ नि। ला? दिनेबलय् न्ह्यः मवः ला यक्वसिया? न्ह्यः मवःसा शील बल्लाके माल का। शील क्वातुके माल का। अले न्ह्यः वइ का। कि मैत्री ध्यान च्वने माल। बुद्धानुस्सति ध्यान, अनं लिपा धम्मानुस्सति ध्यान, संघानुस्सति ध्यान, मैत्री ध्यान, अनं लिपा थ्व शीलानुस्सति ध्यान। याउँसे न्ह्यः वइ का। छाय् शील बल्लात ले म्वाःम्वाःगु बिचाः हे वइ मखुसा। मला, मखु ज्या यानातल धाःसा वइ का। थुल ला, अय्‌जा मिले जू नि। अय्‌जा शील बल्लाःपिन्त याउँसे न्ह्यः वइ, याउँसे न्ह्यलं चाइ, मखुगु सपना खनी मखु, मनूतय्‌त यइ। शीलवान गुणवानपिन्त सकसिनं मनूतय्‌सं प्रिय याइ। अमनुष्यपिन्त नं प्रिय जुइ। द्यःपिन्सं छु याइ? रक्षा याइ। अनं लिपा शील बल्लाःपिन्त मि, बिख, हात हतियार वयागुलिं हानि जुइगु सम्भाव्यता तसकं कम का। जुइ हे मखु थें का। अनं लिपा याकनं उइगु चित्त समाधिगत जुइगु ध्यान च्वंसां। छाय् मन अलमल मजू नि, मन विक्षिप्त जुइ मखु। ध्यान च्वंसां छु जुइ? उइगु मन याकनं समाधिगत जुइ। शील बल्लाः। थ्व ला शील बल्लाः जुया। अनं लिपा उइगु ला न्ह्याबलें नं छु जुइ? शीलवानम्हय्‌सिगु प्रसन्न जुइ का। न्ह्यू ख्वाः वया जुनि, न्ह्याम्हय्‌सित नं यइगु उइत। शीलवान गुणवानपिन्त न्ह्याम्हय्‌सित नं यइ, प्रसन्न जुइ। अनं लिपा होशपूर्वक मृत्यु जुइ, मृत्यु लिपा सुगति लोकय् जन्म काइ। बिस्तार याये मखु, बिस्तार याये ला समय गाइ मत। अनं लिपा हाकनं शीलया बारे आनिशंस अलग दु का। सो, निर्वाणया लागि द्वार चाइ, निर्वाणया लागि खापा चाइ का शील। संसारय् न्ह्यागु हे जुनि जन्म कयाच्वंसां सुखपूर्वकं जीवन याइ। मनुष्य लोकय् मनुष्य सुख, देवलोकय् देव सुख, ला न्ह्यागु लोकय् वंसां अन दुगु सुख पूर्वकं जीवन हने फइ का। अनं लिपा युद्ध मयासें ला, युद्ध मयासें युद्ध त्याके फइ हं। गथे कि चक्रवर्ती जुजु थें, चक्रवर्ती जुजु युद्ध मयासें फुक्क देश त्याकीम्ह पति। छु ले? धर्मं त्याकीगु। ला, अय्‌जा शीलवानपिं युद्ध याये म्वाः त्याकेत। ला, आः गुलिं गुलिं कं ला, ल्वाये हे म्वाय्‌क फुक्कं थःगु अन्तरे तये फुनि ला। छुकिया प्रभावं? खँया प्रभावं, उइगु गुणया प्रभावं, उइगु बांलाःगु स्वभावया प्रभावं। मखु ला, ल्वाये म्वाः। मल्वासे फुक्कं मिले याये फु ला, व धाःगु दु है। अनं लिपा छु ले, प्यंगू दुर्गति जन्म काइ मखु ला, सुगति लोकय् जन्म काइ। अले शीलवानपिं गथे जुइ ले धायेबलय् गम्भीर धर्म याकनं बोध याये फइ। अभिधर्म जुल, प्रतिसम्पाद, त्रिलक्षण, चतुरार्य सत्य, उया उया गम्भीर धर्मत जु याकनं याकनं थुइकेगु क्षमता दयावइ। अनं लिपा छु ले, त्रिहेतुक प्रतिसन्धि जन्म काइ। त्रिहेतुक प्रतिसन्धि जन्म काइ जु मेगु जुनि त्रिहेतुक प्रतिसन्धि जु अलोभ, अद्वेष, अमोह, स्वंगू हेतु। अलोभ, अद्वेष, अमोह व स्वंगू हेतु नं जन्म काइपिं छु ले, त्रिहेतुक प्रतिसन्धि। त्रिहेतुक प्रतिसन्धि जन्म काइपिंगु स्वभाव छु ले, इमित उगु लोकय्, उगु जुनि यदि बांलाःपिं भिंपिं गुरुपिं नापलात धाःसा व हे जुनि मार्गफलय् थ्यंकी फु। वया पावर दइ। त्रिहेतुक परे। अनं लिपा संसारय्, हला, संसारय् झी चाःहिले निर्वाण मथ्यंतले व संसारय् चाःहिलेबलय् शीलवान गुणवानपिन्त भगवान बुद्धपिं नापलाइ, दर्शन याये खनी। हला, प्रत्येक बुद्धपिं दर्शन याये खनी, अरहन्त मार्गफलय् थ्यंपिं दर्शन याये खनी। हला, आ, झीत आः ला दर्शन याये मखंनि। आः ला मूर्ति भगवान जक दर्शन याये खं। धात्थें भगवान बुद्ध झी दर्शन याये मखं। आ, धात्थें भगवान बुद्ध 2600 वर्ष न्ह्यः हे महापरिनिर्वाण जुया बिज्याये धुंकल। थ्व ला, तर शीलवान गुणवानपिं थ्व संसारय् चाःहिलीबलय् वसपोलपिं झीत नापलाये खनी धाःगु का। वसपोलपिं नाप च्वने खनी, वसपोलपिं नाप संगत याये खनी। ला, सायद झी नं संगत याना वःपिं जुइमाः। ला, लंकाय् म्ये छपु दु का, न्ह्याइपुसे म्ये। थ्व म्ये धाःबलय् व म्ये तसकं बांलाः का। ला, व म्ये छु वइ ले धायेबलय् सायद जि भगवान बुद्ध नं नापलाःगु नं जुइफु, भगवान बुद्ध नाप जि च्वंगु नं जुइफु, भगवान बुद्धयापाखें जि उपदेश नं न्यंगु जुइफु, तर उगु इलय् जि पुण्य मगानाः जि निर्वाण प्राप्त याये मफुत। पुण्यया अभाव जुयाः जि थौं तकं संसारय् चाःहिलाच्वने माल। थ्व ला नाप नं लाःगु नं जुइफु, खंगु नं जुइफु, दान नं ब्यूगु नं जुइफु, फुक्कं याःगु नं जुइफु, तर उबलय् पुण्य मगात। मगाः जुयाः थौं तक संसारय् जि चाःहिलाच्वने माल। तसकं बांलाःगु म्ये छपु, न्ह्याइपुसे म्ये छपु दु का। लिपा माःसा ट्रान्सलेट यानाबी का। अनं लिपा छु, थ्व शीलया प्रभावं छु जुइ ले, परिकर्म समाधि, उपचार समाधि तक प्राप्त याये फइ का। शीलं डाइरेक्ट ध्यान प्राप्त जुइ मखु का। ला, छाय् धकाः लिपा निर्माण यानाबिज्याहुँ। उपचार समाधि तक प्राप्त जुइ का। अले निर्वाण प्राप्त जुइ मखु, निर्वाण प्राप्त यायेत उपकारी जुइ का। प्रज्ञां नं डाइरेक्ट निर्वाण प्राप्त जुइ, तर शीलं जुइ मखु का। सीके का। थ्व आः विस्तार याःसा थ्व यक्व विस्तार याःगु दु। आः क्वेश्चन यायेत नं अवस्था बी। अले शीलानुस्सति ध्यान गुयागु चरित्रयात योग्य जुइ। चरित्र कथं झीत खुगू चरित्र दु। राग चरित्र, द्वेष चरित्र, मोह चरित्र, श्रद्धा चरित्र, वितर्क चरित्र, बुद्धि चरित्र। थ्व खुगू चरित्र मध्ये शीलानुस्सति ध्यान गुगु चरित्रयात योग्य जुइ धाःसा चरित्र खुगू कथं काल धाःसा खुगूयात हे मिले जू। तर दक्वसिबें अप्वः मिले जू श्रद्धा चरित्र दुम्ह का। बुद्धानुस्सति, धम्मानुस्सति, संघानुस्सति, त्यागानुस्सति, थ्व फुक्कं जू श्रद्धा चरित्र दुम्हेसित तसकं योग्य दु। इगु याकनं याकनं बढे जुइ का। श्रद्धा चरित्र दुम्हेसित शीलानुस्सति ध्यान च्वन धाःसा। थ्व ला, का व नं जिल ला। का आः झी मेगु पति छु, शीलयात बाधा। शीलानुस्सति ध्यान च्वनीबलय् झीत वइगु बाधा। यक्व हे बाधा दु का। थन जिं 16 वटा तयातयागु दु का, 16 वटा बाधा दु नि। ध्यान च्वनीपिन्त, शीलानुस्सति ध्यान च्वनीपिन्त बाधा छु ले? 1 नम्बर अविद्या। अविद्या धयागु छु ले? न्हाचः वने धुंकल, बलसम्पन्न शक्तिशाली तृष्णा, लोभ, शीलयात बाधा। व्यापाद ला तसकं क्रोध जुइगु पति तं वइगु शीलयात बाधा। थन जिं बलसम्पन्न धयागु शक्तिशाली धाःगु का ला। क्रोध, रिस। अनं लिपा उपनाह। उपनाह धयागु छु ले? बदला कायेगु स्वभाव। गबलय् तक झीगु मनय् व बदला कायेगु स्वभाव दइ, झीगु मन चञ्चल हे जुयाच्वनी। इत थथे यायेगु, थथे यायेगु, विनाश यायेगु, इत थथे स्यंकेगु, इत अथे मभिंकेगु, उयागु जक मनय् वयाच्वनीगु इत। ला, अय्‌जुयाः व शीलयात बाधा जू वइ। बदला कायेगु स्वभाव। अनं लिपा थ्व मक्ख, क जोडे याना बिज्याहुँ। मक्ख, म क ख मखु कि मक्ख, मक्ख। क आदि का थ्व, क आदि याना बिज्याहुँ, मक्ख। मक्ख धकाः धयागु छु ले धायेबलय् शीलवान गुणवानपिनिगु गुणयात जेलस याइगु का। व शीलवान गुणवानपिं दु नि, उइत मयः का, जेलस याइ। अले वं छु याइ ले धायेबलय् व शीलवान गुणवानपिनिगु गुणयात मदय्‌केत नाना प्रकारं व खल्ना जुइ का। थ्व ला छपिं बिचाः याःथें व अथे शीलवान गुणवान मखु, छपिं बिचाः याःथें व बांलाः मखु, उइके थुया थुया अगुण दु, थुया थुया मखु ज्या याइम्ह, नाना प्रकारं वं छु याइ, मखु खँ ल्हानाः व शीलवान गुणवान जूम्हय्‌सित मखुथें बिचाः याकी का। मक्ख धाःगु का। जेलस, जेलस जुइगु स्वभाव। पलास धकाः धाल धाःसा छु ले धायेबलय् थःके, ला, थःत सुनां ला गथे धाल अथे याये मते। बुझे जुल ला? गुलिं मनूत दु नि अथे ला। थःत गथे गथे धाल अथे हे धाइपिं। थःत गथे गथे यात अथे हे याइपिं। थ्व नं बदला कायेगु हे स्वभाव। न्हाचःयागु पति छु उपनाह थें तुं का। गथे धाल अथे धया हे याइम्ह, गथे यात अथे यानाः क्यनीम्ह पति। अयापिं यक्व दइ नि ला। व स्वभाव हे। पलास धाःगु व का। ईर्ष्या धकाः धइगु जेलस यायेगु ईर्ष्या। छुके ले? लाभय् ईर्ष्या याइ, यशय् ईर्ष्या याइ, सुखय् ईर्ष्या याइ, मला। कर्पिन्त यक्व लाभ जूसा व लाभ स्वये मफु का। कर्पिं यक्व धन सम्पत्ति दःसा इमित स्वये मफु का। कर्पिन्त सुख दःसा व सुख स्वये मफु का। अले जेलस याइ का। धायेबलय् उके नं शीलयात बाधा जुइ का। हला? अनं लिपा मच्छर्य। मच्छर्य धायेगु थः नं नइ मखु, कर्पिन्त नं नकी मखुम्ह। हला? लोभ व थ्व पाने, लोभ गुयाम्ह ले धायेबलय् थः जक नइम्ह, कर्पिन्त नके मखुम्ह, थः जक बांलाक च्वनीम्ह, कर्पिन्त बांलाक च्वनेत ग्वाहालि बी मखु। ईर्ष्या, थ्व मच्छर्य धाःम्ह छु ले? थः नं नइ मखु, मेपिन्त नं नकी मखु। बुझे जुल ला? गथे कि व मत्तकुण्डली बाः थें। मत्तकुण्डली बाः सु? हँ? अदिनपुब्बा का ला। थः नं नइ मखु, काय्‌त नं नकी मखुम्ह। लंकाय् छगू उखान दु का। जि लंकाय् ब्वना वयागु चाहिँ लंकाय् जक वइ जितः। लंकाय् उखान छु धाःसा, बल्ल पिदुरु कान्दित नाय्, कनगुनातु दिन्दित नाय् धाउ। छु धाउ थ्व ला? खिचां नुने पिदुरु धाउ छु धाःसा, झी सु। खिचां सु नइ नं मखु, नइम्ह साइत नकी नं मखु। थुल धाउ। कि मदु? मदु ला? खिचां गुबलें कन सु नइ ला? नइ मखु मखु ला? धायेबलय् खिचां सु नइ नं मखु, नइम्ह साइत सु नकी नं मखु। हो, भ्यां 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 ब्वयाच्वनी, नकी मखु का, हो। सां ला सु नः नि मखु ला, तर उइत नं नकी मखु का। थः नं नइ मखु, इमित नं नकी मखु। गुलिं गुलिं वयापिं मनूत दु का। व धाउ थ्व, हिं। अनं लिपा छु धाःसा, छु गन थ्यन? माया ला। माया धाउ, माया धाउ छु ले धायेबलय् छलय्, छलय्। थःके गुलि नं मज्यूगु, मभिंगु, कमी कमजोर दःसा फुक्क छु हे त्वपुया बी का। अले लोकयात क्यनी का, चट्ट च्वंम्ह, बांलाःम्ह, भिंम्ह, सोझाम्ह, ज्ञानीम्ह, ध्यानीम्ह धकाः क्यनी का। तर उइके यक्व कमजोर दु का। व फुक्कं ल्हाकी का, छ्वपय् याइ। माया धाउ व का, हें। अले माया धयागु मज्यू ला? माया क्यनीपिं फुक्कं अथे क्यनी जुइ धाःसा। हला? खः जुइ ला, मिले जू थें च्वं ला। फुक्क माया याइपिं, अय्‌पिं जुइ नि माया क्यनीपिं। अनं लिपा छु ले, साधेय। साधेय धाउ छु ले धायेबलय् थःके मरुगु गुणयात प्रकट यानाः क्यनीगु का। थःके मदुगु गुण जिके दु धकाः क्यनी। थः शील पालन याइ मखु, तर शील पालन याइम्ह धकाः क्यनी। थः ध्यान च्वनी मखु, तर थः ध्यान च्वनी धकाः क्यनीम्ह का। थःत धर्मी ज्ञान छुं नं मरु, तसकं विद्वान पण्डित थें लोकयात क्यनी का। धायेबलय् थःके मरु गुण वं दु धकाः क्यनीगु का। थुल ला, थ्व नं तसकं हे मभिंगु पतिं का, साधेय धयागु। अनं लिपा सम्भ, सम्भ धयागु तसकं हे कडा स्वभाव, नरम धयागु भ्याभति हे मरु का। ज्या याःसां कडा, खँ ल्हाःसां कडा, एकदम कडा स्वभाव हे सम्भ। सारम्भ धाल धाःसा न्हाचःयागु पतिं का। न्हाचःयागु थःत गथे धाल अथे यायेगु धाल, अथे धाइम्ह। आः छु ले थःत गथे यात अथे याइम्ह पति। बदला काइ, बदला काइ। ल्हाः ध्यंसा ल्हाः हे ध्यनेगु। मिखा कां याः, मिखा हे कां यायेगु। हला, छ्यं ध्यंसा छ्यं हे ध्यनेगु। न्हापा न्हापा उयागु दण्ड दु नि ला। उकेत धाःगु दु। अले मान धयागु स्यू ला? मान धयागु छु ले? तुलना यायेगु धाःगु। हे मान धयागु छु तुलना यायेगु। न्ह्यागुलिं नं तुलना याइ का। दक्वसिया उबलय् झीत दइ छु ले? मान नं न्ह्याबलें दइ का। तुलना जक यानाः चाहिँ झीगु ज्या हे छु ले? सुथय् दनबलय् खँ खंगुत छु याइ? तुलना याइ। न्यं न्यंगुत छु याइ? तुलना याइ। नःगुत तुलना याइ। थौं न्हाचः जलपान भोजन नःबलय् तुलना जू, छेँ जूसा जि थुया वने, उया वने, थन थ्वंक ने, तुलना याये धुंकल। हुँ, फितिबलय् नं तुलना जुइक, भो, छेँ जूसा सोफाय् अनन्न फिति, थुया चकति फिनाच्वने। तुलना। फुक्क तुलना। उइत धाइक मान। मचाय्क वइक व। व मान अकुशलय् बने जुइ, शीलत बाधे जुइ। हँ? आः बिचाः वये धुंकल जूसा छेँ जक थ्यनेमाःगु छकः आनन्द, छकः द्यने दःसा मला, छकः ग्वारातुल दःसा, खाता छकः मजू? जुइ ला? वइ, वइ व। अनंलिपा मद धाःगु छु ले? मद, मद। अतिमान धाःगु, अधिक मान का वइ जुल। अले छु मद धइगु छु ले? मातय् जुइगु स्वभाव का। फुलय् जुइगु स्वभाव। हँ? मातय् जुइगु साइत मद धाइ का। पमाद। पमाद धाःगु हे न्हाचःयागु बेहोस धाःगु का। बेहोस जुइगुइत हे प्रमाद धाइ का, हँ? कुशल यायेत प्रमाद का। का अनंलिपा आः बेहोस ला। आः थुकथं थ्व सोह्रवटा दु, शील पालन याइपिन्त बाधा जुइ वा शीलानुस्सति ध्यान च्वनीपिन्त बाधा जुइ। अनंलिपा आः शीलानुस्सति ध्यान गन तक वने फु ले धायेबलय् उपचार समाधि तक वने फु का, हँ? उपचार समाधि तक वने फु। आः ध्यान च्वनेगु तरिका का। शीलानुस्सति ध्यान विपश्यना ध्यानय् तक गय् यानाः वनेगु। आः दक्वसिबय् महत्त्वपूर्ण थ्व, आः टाइम नं मदया वल का कन। ना, दक्वसिबय् महत्त्वपूर्ण नि। शीलानुस्सति ध्यान विपश्यना गय् यानाः वनेगु। झीत मेन माउल थ्व नि ला। अय्‌सा जिं छोटकरी जक कने का। का शीलानुस्सति ध्यानय् शीलया बारे न्हाचः धाःगु फुक्कं स्वयेगु, हँ। अन दु नि। अखण्डानि, अनंलिपा छु, व शब्दत दु नि, व फुक्कं न्हापां सुरुवात यायेगु ध्यान च्वनीबलय्, हँ। अय्‌नं थःगु शीलया बारे न्ह्यःने टुक्रा जुल कि, ल्यूने टुक्रा जुल कि, बिचय् टुक्रा जुल कि, दाग लगे जुल कि, व फुक्क शीलया बारे स्वयाः शील परिशुद्ध यायेगु। अय्‌नं शील परिशुद्ध याना वनीबलय् उइत बिस्तार बिस्तारं उपचार समाधि पावे जुइ। उपचार समाधि पावे जुइ धुनलाय् वं छु याउ? शीलानुस्सति ध्यान। बांलाक आः थन स्व, हँ? जिं कनावने। ध्यान च्वनाच्वं छु? शीलानुस्सति ध्यान। शीलानुस्सति ध्यान च्वच्वं, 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 च्वच्वं शील नं बल्लाना वइबलय्, चित्त नं एकाग्रता जुयाइबलय् वं शीलानुस्सति ध्यानयात रोके याउ। रोके याउ। आः शीलानुस्सति ध्यान च्वनी मखु। अय्‌नं रोके यानाः उइगु समाधि बल्लाये धुनलाय् वं बिस्तार बिस्तारं छु याउ ले धायेबलय् धातु मनसिकार याना हयेगु। धातु मनसिकार धइगु छु ले? केशा, लोमा, नखा, दन्ता, तचो, 32 वटा अंग दु। व 32 वटा अंगयात दुने स्वःवनेगु। अय्‌नं स्वस्वं स्वस्वं वनीबलय् व 32 वटा अंगयात धातु कथं विभाजन याये फय्केगु। पृथ्वी धातु 20 वटा दु, आपो धातु 12 वटा दु, तेजो धातु चार वटा दु, वायु धातु छ वटा दु, थन पाँच वटा जुयाच्वन, छ याना बिज्याहुँ उकेत। ला, थ्व शरीरय् दुने स्वयेगु पति का। थ्व शरीरय् अय्‌नं दुने स्वये। थुकथं शरीरय् दुगु 32 वटा अंगयात धातु कथं विभाजन यानाः अनं लिपा थ्व धातुयात छु नाम रूप कथं स्वयेगु। थ्व नाम, थ्व रूप, नाम रूप कथं स्वयावनेगु विपश्यना। अनं लिपा थ्व छु ले हेतुफलवादी कथं स्वयावनेगु। हेतुफलवादी कथं धइगु छु ले? थ्व उत्पन्न जुइत थ्व हेतु, थ्व उत्पन्न जुइत थ्व हेतु, थ्व उत्पन्न जुइत थ्व हेतु, हेतु माःवनेगु। थुल ला। आः रूपया पति माःवन धाःसा रूपया मला हेतुत छु ले? थ्व रूप बने जुइगु छु? स्यू? थ्व रूप छुकिं बने जुयाच्वं? हँ? छु? पृथ्वी आपो तेजो वायु। का व नं जिल का। तर आः अझ माःवंबलय् ले? पञ्चस्कन्ध ला मखु। खः, व नं धाल। पञ्चस्कन्ध धातु व का। धातुं बने जुयाच्वंगु का। थ्व शरीर च्यागुलिं बने जुयाच्वंगु का। छगू छु ले? पृथ्वी आपो तेजो वायु। अनं लिपा छु ले धायेबलय् वर्ण गन्ध रस ओजा। थ्व च्यागूयात धाइ छु ले? अष्ट कलाप। थ्व अष्ट कलाप, थ्व च्यागूयात शुद्ध अष्टक धाइ का, शुद्धाष्टक। थ्व शुद्धाष्टकं थ्व रूप बने जुयाच्वं। अले अनं नं अझ माःवनीबलय् थ्व शुद्धाष्टक छुकिं बने जुयाच्वं ले धकाः माःवनीबलय् व आहारं बने जुयाच्वं। झी नयेगु नसा त्वचां बने जू। अझ माःवनीबलय् छु ले धायेबलय् थ्व रूप बने जुयाच्वं छु ले धकाः धायेबलय् कर्म बने जुयाच्वं दा। अय्‌सा थ्व रूप फुक्कं कर्मज रूप दु का। कर्म बने जुइगु रूप दु, आहारं बने जुइगु रूप दु, चित्तं बने जुइगु रूप दु का। धायेबलय् थ्व फुक्कं छु ले हेतु का। रूप बने जुइगु कारण त का। इनाप माला वं वं वं, थ्व कर्म बने जुइगु रूप खःसा, चित्तं बने जुइगु रूप खःसा, आहारं बने जुइगु खःसा, जब वं कर्मयात रोके याये धुन ला छु जुइ? कर्म बने जुइगु रूप खःसा, कर्मयात ब्लक याये धुन ला छु जुइ? रूप बने जुइ मखुत। आहारं बने जुइगु रूप खःसा, आहारयात ब्लक यात धाःसा छु जुइ? रूप बने जुइ मखुत। अय्‌सा थ्व रूप गुबलय् तक दइ? दुःख दइ। दुःख मयःसा छु याये माल? रूप हटे याये माल। रूप मदय्‌केगु खःसा छु याये माल? रूपया कारण मदय्‌के माल। अय्‌सा छु याये माल? कर्मय् क्षय याये माल। जब तक कर्म यानाच्वं, उबलय् तक आम रूप बने जुयाच्वं। बुझे जू? अय्‌सा थ्व रूप फुक्क बने जुयाच्वं कर्म, सिकाति। मिजंया रूप नं बने जू कर्म, मिसाया रूप बने जू नं कर्म। थ्व भाव रूप निगू नं जू कर्मज रूप धाइ। कर्म बने जुयाच्वंगु रूप। बुझे जू ला? अय्‌सा मिसा जुयाः जन्म कायेगु नं थःगु हे कर्म, मिजं जुयाः जन्म कायेगु नं थःगु हे कर्म। आ, मिजं जुइ यःसा मिजंया कर्म याये माल। मिजं जुइ यः? आ, यःसा मिजंया कर्म याये माल। थ्व ला, आ, गुलिं गुलिं मिजंपिं गुलिं मिसा जुयाः जन्म काइ छाय् ला, इमित मिसापिंगु कर्म यः। अले इपिं मिसा जुइ। ला, मेगु जूनि वने म्वाः, आः हे जूपिं दु नि। मिजंपिं मिसा जूपिं दु, मिसापिं मिजं जूपिं दु ला। धायेबलय् व छगू छु ले, आःया वर्तमानया कर्म नं हेतु जुइफु, थौंकन्हय् वासः इसः नं दु, हरेक कथं दु, व फुक्क कारणं यानाः जुइ। अय्‌सा रूप बने जुइगु फुक्कं कर्म जक मखु, कर्म नं बने जुइ, आहार नं बने जुइ, चित्त नं बने जुइ। हला? आ, चित्तं बने जुइ धइगु यक्व मिसाया रूपयात यक्व व मिसा थें जुइ यल धाःसा चित्तय् उयाः नि, मनय् उयाः जुल धाःसा व थू जूनि व मिजं मिसा जुइफु सम्भाव्यता दयेफु। उलि तक पावर का, चित्त धकाः धइगु। अय्‌सा चित्तं रूप परिवर्तन याये फु, कर्मं नं रूपयात परिवर्तन याये फु, आहारं नं कर्मयात परिवर्तन याये फु, वासः इसं नं कर्म रूपयात परिवर्तन याये फु। अले ऋतु धाल धाःसा छु ले, मौसमं नं थ्व रूपयात परिवर्तन याये फु। थ्व फुक्क रूप बने जूगु हेतु का। अय्‌नं माः वनी नं। अय्‌नं माः वन, माः वनीबलय् थ्व हेतुफलवादय् पटिसम्पाद फुक्कं लुया वइ का। थ्व ला। का। थ्व नं छु ले विपश्यना ध्यानय् लाः वइ का ला। अनं लिपा छु ले धायेबलय् नामरूप धर्मयात उदय व्यय कथं, उदय व्यय कथं, उदय व्यय धइगु छु ले उत्पत्ति जुइ विनाश जुइ, उत्पत्ति जुइ विनाश। हरेक क्षण क्षणय् नाम धर्म रूप धर्म उत्पत्ति व्यय जुया हे च्वनी का। संक्रमण यायेबलय् नं व जुया हे च्वनी का। ला, संक्रमण यायेबलय् छपिं सिनादी नि, जवतति ल्ह्वन, ला, न्ह्याकल दिकल, खवतति ल्ह्वन, न्ह्याकल दिकल, मला। आ, व ला अन रूप चलन जू जक खन नि। तर अन नाम नं दु नि, छु ले? जवतुति ल्ह्वने माल धइगु नाम, जवतुति ल्ह्वनीगु रूप। जवतुति न्ह्यःने न्ह्याके यंके माल धइगु बिचाः छु नाम, न्ह्याकीगु छु ले रूप। जवतुति दिके माल धइगु नाम, दिकल धाःगु छु ले रूप। हरेक क्षण क्षणय् नाम रूप। अय्‌जुया नाम रूप गय् जुया च्वनी ले? उत्पत्ति व्यय, उत्पत्ति व्यय, उत्पत्ति क्षय। थ्व नं विपश्यना। अय्‌नं ध्यान ज्वना वनी का। अले तर आ थथे न्ह्याक्व ध्यान च्वंसां नं उइत अर्पणा ध्यान प्राप्त मजू। अर्पणा समाधि मरु। अर्पणा समाधि धाःगु छु ले? ध्यान मरु। प्रथम ध्यान मरु, द्वितीय ध्यान मरु, तृतीय ध्यान मरु, चतुर्थ ध्यान। तर समथ कथं नं ध्यान च्वनाच्वं, विपश्यना ध्यान कथं नं च्वनाच्वं ला। तर न्ह्याक्व ध्यान च्वनाच्वंसां उइगु ध्यान बमलाः। अय्‌जुया थुकियात उपमा बियातःगु छु ले धायेबलय् खिउँगु थासय् अन्धकारय् छुं सामान छगू माः वनीबलय् मिखा तिसिनाः माः वनी नि, व सही तरिकां माः वने फइ ला? थःत माःगु सामान छकलक माले फइ ला? फइ मखु। ध्यान प्राप्त मजूपिं विपश्यनाय् वनीबलय् नं थथे जुइ का। सिकाति। आ, झी धायेत जक विपश्यना ध्यान च्वने दइ का मला। तर ध्यान प्राप्त मजुइक विपश्यनाय् वनीपिं अन्धकारय् सामान माः वने थें जुइ। थुल अःपु मजू नि, बाइ चान्सं लुया वःसा का। तर थःत निश्चित जुइ माः का। अय् जुयाः जिं बरोबर कनाच्वनेगु नि, ध्यानया विषयलय् कने। कम से कम विपश्यना ध्यान वनेत, ध्यानय् च्वनेत प्रथम ध्यान छगू सां माः। हला, प्रथम ध्यान छगू सां माः विपश्यना वने। ध्यान प्राप्त मजुइक विपश्यना वनीपिन्त व बांलाक ध्यान च्वने फइ मखु। च्वने धायेत जक जुइ का। तर फल पाः याना काये फइ मखु यक्व। उलि जक सीके। च्वने मज्यू धइगु मखु हाकनं है। च्वने ला न्ह्याम्हसित नं च्वने ज्यू नि। विपश्यना ध्यान न्ह्याम्हसित नं च्वने ज्यू। तर च्वनाः फल पाः जुइत थाकु। अय्‌जुयाः कम से कम ध्यान छगू सां माः। उजे जु प्रथम ध्यान धाःगु छु, वितर्क, विचार, प्रीति, सुख, एकाग्रता सहित। व न्यागू अंग दयेमाः ध्यान साधकयाके। थुल वितर्क दयेमाल, विचार दयेमाल, प्रीति दयेमाल, सुख दयेमाल, एकाग्रता दयेमाल। थ्व न्यागू अंग दुम्हय्‌सित विपश्यनाय् वनेत अःपुइ। व मन्त धाःसा विपश्यना न्ह्याक्व ध्यान च्वंसां नं पूवनी मखु का। व हे धाःगु हे। आः अर्पणा धइगु छु ध्यान। प्रथम, द्वितीय, तृतीय। आः व ध्यान प्राप्त याना कायेत छु यायेमाल ले धाःसा न्ह्यागुलिं नं सुरु याये ज्यू का हे। ध्यान प्राप्त याना कायेत थ्व शीलानुस्सति ध्यान च्वनाः प्रथम ध्यान पाः जुइ मखु। सीके, शीलानुस्सति ध्यान च्वनाः प्रथम ध्यान पाः जुइ मखु, उपचार समाधि तक पाः जुइ का। ध्यान लिक्क वने फइ का। अय्‌जुयाः प्रथम ध्यान प्राप्त याना कायेत ध्यान चेन्ज यायेमाल। आः झी ध्यान च्वनाच्वंगु छु ले? शीलानुस्सति ध्यान। आः शीलानुस्सति ध्यानयात चेन्ज याना छ्वये कि आनापानसति ध्यानय् वयेमाल, कि मैत्री ध्यानय् वयेमाल, मेगु मेगु ध्यान 40 प्रकार दु, व ध्यान मध्ये चेन्ज यायेमाल। तर प्रथम ध्यान, द्वितीय ध्यान थ्व ध्यान बुद्धानुस्सति नं प्राप्त जुइ मखु, धम्मानुस्सति नं प्राप्त जुइ मखु, संघानुस्सति नं प्राप्त जुइ मखु। छाय्‌ले धायेबलय् बुद्धानुस्सति, धम्मानुस्सति, संघानुस्सति, शीलानुस्सति, त्यागानुस्सति धाःगु थ्व फुक्कं परमार्थ धर्म। परमार्थ धर्म झीत विपश्यना वने फइ मखु, ध्यान प्राप्त याये फइ मखु। हला? ध्यान प्राप्त याना कायेत परमार्थ मरुगु कायेमाः। परमार्थ मरुगु आरम्भण यानाः ध्यान च्वनेमाः। अय्‌जुयाः आनापानसति ध्यान वनेमाः। आनापानसति ध्यान छु याये फु धाःसा झीत प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ फुक्कं ध्यान प्राप्त याना काये फु। आनापानसति ध्यान। मैत्री ध्यान, मैत्री ध्यान ला थ्व नं ला परमार्थ हे खः, तर मैत्री ध्यान ला थुकिं नं झीत पाः याना काये फु का। अथे नं मखुसा छुके कसिन ध्यान वनेमाल का। आः थ्व धाःसां थुइ मखु, लिपा जिके न्यना बिज्याहुँ नि थ्व। आः कसिन ध्यान 10 गू दु का। हला, व कसिन ध्यानलय् पृथ्वी, आपो, तेजो, वायु, अले वर्ण कथं ग्वःगु दु ले? प्यगू दु का ला। छु ले? नील, पीत, लोहित, ओदात। ला प्यगू जुल। अले आकाश विज्ञान 10 गू दु का। व 10 गू ध्यान मध्ये ओदात कसिन, तुयु कलर। तुयु कलर तयाः व स्वयाः ध्यान च्वनेबल धाःसा व ओदात कलरया कारणं यानाः इत छु वइ ले धकाः धायेबलय् आलोक संज्ञा वइ का, लाइट, लाइट। ओदात कसिन ध्यान च्वने ला छु वइ? लाइट वइ का। व लाइट धइगु छु ला? व जे, व जः वइ छु वइ का। अय्‌जुया ओदात कसिन याकनं जः वय्‌के फइ का, वय्‌के लाइट वइ का। तर व लाइट बुया जुइ ले धायेबलय् शरीरय् ला झीगु न्ह्याम्हसिके नं लाइट दु, तर ध्यान च्वने धुन ला कसिन ध्यान च्वनीपिनिगु लाइट बढे जुया वइ। छु कसिन वइ, व लाइट बढे जुइ का। बुझे जु, नील कसिन ध्यान च्वन धाःसा वइगु नील उपज जुइ। ला, लोहित जुल ला ह्याउँगु बढे जुया वइ। अनं लिपा छु ले धायेबलय्, पीत धाल ला म्हसु बढे जुया वइ। अनं ओदात ला तुयु। भगवान बुद्धं व झी यमक महाप्रातिहार्य ऋद्धि क्यना बिज्याइ नि ला। व क्यनेबलय् थ्व कसिन ध्यान च्वना बिज्याइगु वसः। कसिन ध्यानं व पिकाइगु लाइट। ह्याउँगु, वँचुगु, तुयुगु, व फुक्क लाइट क्यने। व फुक्क लाइट मिश्र जुयाः भगवान बुद्धया शरीरं वइगु लाइटयात छु धाइ? बुद्ध रश्मि धाइ। व बुद्ध रश्मिलय् खुगू कलरत दइ का। बुझे जु? गु खुगू कलर पिकाइचुले धायेबलय् कसिन्ति हानं। अब व गय् खः, गथे खः धइगु पति झी लिपा कने, हैं। तर लाइट वइगु चुले कसिन्ति हानं। आ, व धाःत कसिनं ध्यान च्वने ला छु जुइ, तुयु कलर वइक, तुयु। एकदम कलर वइ। व थ्व मत थें खः ला। व मत स्वःसा। बांलाक स्व, मत स्व, झिथाय् स्वये मखु, मत छकः स्वःसा। अझ ताउजाय् स्वःसा। मखु मखु छःपिन्त थुइका बीत। व मत छकः स्वयाच्वंसा, पल्ला म्यु। आ, मिखा चिउसा। व मत खँ कि मखं स्व। उयाव लाइट वइक। धुन ला, व लाइट वये धुन ला मिखां स्वये म्वाःक। थ्व मिखां स्वयेगु पति लाइट मखु व। व पावर, पावर व। उयाव लाइट वल धाये छु जुइ ले धकाः धायेबलय् छःपिन्त व लाइट वये धुन ला, ध्यान च्वनीपिन्त व मैत्री ध्यानं नं पावे याये फु, आनापानसति ध्यान च्वना वने फु, अझ कसिन ध्यान वल ला झन का। व कसिन ध्यानं उयाव लाइट वइक। व लाइट वये धुन ला ध्यान च्वच्वं, व लाइटयो आधारय् छु याये फु ले धायेबलय् थ्व प्वाथय् दुने वनाः हे स्वने फइक। धुन ला, आः झीत स्वये मफु मखु ला। तर व कसिन ध्यान च्वनाः व लाइट, इत आलोक संज्ञा धाइक। व आलोक संज्ञा वा लाइट वये धुन ला, व लाइट दुने प्वाथय् छ्वले फुक। व प्वाथय् छ्वये धुन ला, प्वाथय् फुक्क खने दइ। उइत का अले केशा, लोमा, नखा, दन्ता, तचो, मंसं फुक्क ध्यान च्वन धायेबलय् वं फुके खनी। गथे टिभी स्वये थें तुं, मोबाइलय् स्वये थें तुं, थन तुं च्वं खनी का। व लाइटयो आधार। ध्यानय् स्वये फुक। बुझे जुल ला? उयाव पावर मरुम्हय्सित विपश्यना वनेबलय्, हला, छु स्वये हुले? अनुमान जक याइक व। न्यनातःगु आधारय् जक स्वइक। लाइभं स्वये फइ मखु का। अय्‌जुया कसिन ध्यान प्राप्त जुइ लाइट गुयाव धाःसा हरेक दिशालय् मैत्री ध्यान च्वनेबलय् नं व लाइट वइक। अले मैत्री ध्यानय् व लाइट वइबलय् छु याइ ले धायेबलय् इत माःमाःगु दिशालय् छ्वये फुक। जस्तै आः जि थन ध्यान यानाच्वने माल। जितः पूर्व दिशालय् व लाइट छ्वल धाःसा पूर्व दिशालय् च्वंपिं फुक्क सत्त्व प्राणीपिं खनी का। मनूत जक मखु, द्यःपिं नं खनी, भूत प्रेतपिं नं खनी, फुक्क जीव जन्तुपिं वं खनी का। अय्‌जुया ध्यान बमतले उयाव लाइट दुपिन्त व खन ला ग्याइगु का। आः झीगु थ्व लायु मिखां ला मखं नि द्यःपिं। बुझे जुल ला? थ्व लायु मिखां द्यःपिं स्वये फइ मखु। थ्व लायु मिखां गुलिं भूत प्रेतपिं स्वये फइ मखु। तर ध्यान बल्ना वये धुन ला व आलोक संज्ञा, आलोक लाइट दत ला इपिं नं स्वये फया वइ। थ्व ला, थ्व न्ह्यःने दुदुपिं सु? उदाहरण बियातःगु जुल, थःके न्ह्यः ल्हातिइ टर्च दत धाःसा, टर्च, एकदम पावरफुल टर्च धाःसा, थुखे स्वकल धाःसा, व लाइटयो गुलि तक पावर दु, वं फुक्कं खने दइ। थ्व ला। अन पूर्वय् स्वकल धाःसा, पूर्वय् फुक्कं स्वये दइ। पश्चिमय् स्वकल धाःसा, पश्चिमय् फुक्कं स्वये दइ। मैत्री ध्यान पावय् जुइगु लाइट नं उयाव हे जुइ। अले वं चारि दिशाय् स्वयाः इनाः मैत्री फैले याइगु। पूर्व दिशालय् स्वल, पूर्व दिशालय् मैत्री छले याइ। थ्व ला पश्चिम दिशाय् स्वल, पश्चिम दिशालय् मैत्री छले याइ। प्यंगू दिशालय् मैत्री छले याइ। अन च्वय्, क्वय्, खुगू दिशालय् नं मैत्री छले याइ। अय्‌जुया वइगु मैत्री यक्व बल्लाइ। बुझे जु? व थें तुं हे थ्व कसिन ध्यान च्वनाः उकिं दइगु गुगु ओधात कसिन लाइट दत ला इत छु याये फु? अले धातु मनसिकारयात अःपुल का। दुने दुहां वने फत नि, दुने दुहां वनाः स्वये फइ का। थ्व गुरुपिं माली मखु का, व थःम्हं हे स्वये फइ व। दुने दुहां वनाः स्वये फइ का। छगू छगू दतले केशा, लोमा, नखा, दन्ता, तचो। थ्व ला पिने दु जुल। आः दुने वनी का तचोनिसें का न। मंसं, नारु, अस्थि, अस्थिमञ्जन। थ्व फुक्कं जुल दुने। भगवान बुद्धं उकिया आधारय् स्वयाः ला झीत कनातःगु सा। थ्व फुक्क थथे दु धकाः। ला। आः थें डाक्टरपिन्सं थें थ्व चिरे यानाः फायाः थन दु, छु छु दु, गय् गय् दु धकाः यानाः स्वयातःगु ला मखु नि भगवान बुद्धं। ध्यानं स्वयातःगु व ज्ञानं खंकातःगु, हैं। अय्‌जुया व वइ का ला। अय्‌नं वइबलय् अले वइत कसिन ध्यान व वइ। अन वइत छु दइ ले धायेबलय् ला रूप ध्यान प्यगू, अरूप ध्यान प्यगू पावय् जुया वइ। रूप ध्यान। व च्यागू दत ला वइत धाइ छु अष्ट समापत्ति धाइ। अले अष्ट समापत्ति दयेत ला अझ नं व आलोक संज्ञा झन झन प्रकट जुया वइ का। हैं? अथे यानाः बाखं कना वन ला, उपदेश कना वन ला, छपिं लाइट कायेत हे ध्यानाच्वनादी हाकनं। का लाइट काये माल धकाः। गुलिं गुलिं एज जुइ, व लाइट कायेत ध्यानाच्वंगु ला झन झन लाइट तापाना वनी हं। जिं नं छकः ट्राई याये धुन नि। होला? जिगु हे अनुभव कने धाःसा, जिं नं श्रीलंकाय् अन ध्यान केन्द्रय् महिनौं महिना ध्यान च्वनीबलय् जुइ का। थ्व 10 दिन ध्यान च्वनां जुइ मखु थ्व। महिनौं महिना तक ध्यान याना। अले अय्‌नं व झी थ्व लाइट वःगु थें जुइ का ला। व तापाक्क तापाक्क थ्व झी बहनी आकाशय् स्वयेबलय् अन नगुल्चा दु नि, तारा फुरु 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 जुइ नि ला। अले ताउ जाय्‌क स्वयाबलय् व बिस्तार बिस्तार प्रकट जुया वइ ला। न्हापां स्वयेबलय् फुलु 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 जुइ, लिपा यक्व स्वयाच्वंबलय् व बिस्तार बिस्तार फुरु फुरु छ्याना वइ का। झन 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 तःगु जुया वइ का। व थें तुं ध्यान च्वनीबलय् नं व लाइट सुरुवातय् छु जुइ ले धायेबलय् थ्व शरीरभरि मला ह्वःगं थें पुरु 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 दइ। अले व बिस्तार बिस्तारं छजि जुया वइ का। छपिनि हानं स्वयेगु खःसा। अले व छजि जुया जुया वइ वइ, व फुक्क व फुति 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 छफाय् लाइ का। व छफाय् लाइबलय् सूर्य थें जुइ का। अय्‌नं लाइट वइ का। थ्व ला। अले व लाइट वइबलय् ध्यान च्वनीपिं तसकं यइगु का। सा बांलाः एकदम न्ह्याइपुसे च्वं। हला, अले व लाइट खनीबलय् व लाइट त ज्वनीगु का। हला, थ्व लाइट दयेमा, दयेमा, दयेमा। गुलि गुलि ज्वन, उलि उलि तापाना वनीगु। थ्व ला। जिं नं न्हापा धयातःगु, अय्‌नं लाइट दइबलय् थथे थथे जुइ धाल, जि झन लाइट काः वन का। व ज्वं वन का। अले ज्वंबलय् लाइट मदया वन। कन्हय् कुन्हु गुरुयात धयाका, ग्व लाइट दइ, अब मदत धयाका, गन वं, गन वं धया। छु जू धाल का। थथे यानाः ध्यान च्वंबलय् अय् दु, झन झन व लाइट काये मास्ति वं, उइत ज्वं तःसुनां ला झन मदया वन। ए, अथे जुइगु। अय्‌जुयाः उइत वास्ता याये मज्यू। थः छु ध्यान च्वनाच्वं, ध्यान च्वनेमाः। थ्व ला, थः छु छु ध्यान च्वनाच्वं, ध्यान च्वनाच्वं, उइत वास्ता मयानाः व झन झन पावरफुल जुया वइ। जब व पूर्ण रूपं व लाइट जुइ धुन ला, अले काये ज्यू का। अले व सलाह काये ज्यू का। काये धुन ला, थः मन दुरु ला युज याये ज्यू का। पिने हे युज याये ज्यू, दुने नं युज याये ज्यू, न्ह्याथाय् नं युज याये ज्यू। हला, उइत धाइ आलोक संज्ञा। आलोक संज्ञा। व ध्यान प्राप्त जुइगु पति छगू दु का। अले वया व जो अष्ट समापत्ति व पावे जुइ धुन ला, लाइट झन झन बढे जुया वइ। अले वहे लाइटया आधारय् छु ले धातुयात अझ विभाजन याये फइ का, हँ? पृथ्वी, आपो, तेजो, वायो, ला। अय्‌नं रूप कलाप कथं नं छुटे याये फइ का। मला, पृथ्वी, आपो, तेजो, वायो, न्हाचः छु धयो, वर्ण, गन्ध, रस, ओजा। च्यागू रूप कलापयात वं विभाजन याना फइ, अलग अलग स्वये फइ, ला। अनं लिपा थःगु शरीरय् च्वंगु जक अष्ट कलापयात मखु, पिने च्वंगु अष्ट कलापयात नं स्वये फया वइ का। पिने च्वंगु धयो छु ले, मांया शरीरय् अष्ट कलाप खनेदया वइ, बाया शरीरय् अष्ट कलाप खनेदया, थः श्रीमान श्रीमतीया शरीरय् अष्ट कलाप खनेदया वइ। काय्‌या, म्ह्याय्‌या, मचाका फुक्क। अय्‌नं अष्ट कलाप पुरा स्वये फत ला, उइत छु पुद्गल संज्ञा तनावनी का, व्यक्ति संज्ञा तनावनी का, मां धइगु संज्ञा, बा धइगु संज्ञा, श्रीमान श्रीमतीया संज्ञा तनावनी का। धायेबलय् आः उइगु लागि व रूप छु ले? मां मखये धुंकल, बौ मखये धुंकल, काय् म्ह्याय् मखु, उइगु लागि छु ले? अष्ट कलाप जक हे। अन छु दु? पृथ्वी, आपो, तेजो, वायु, वर्ण, गन्ध, रस, ओजा। बुझे जुल ला? धायेबलय् संसारय् च्वंगु फुक्क रूप छु ले? अष्ट कलाप जक हे। अय्‌नं रूपयात वं स्वइ का। मांया संज्ञा दइ मखुत, बाया संज्ञा दइ मखुत, दाजुकिजाया संज्ञा दइ मखुत, श्रीमान श्रीमतीया संज्ञा दइ मखुत ला। व दत्त ला झीपिं लोभय् भुले जुयाच्वनीसा, आः व हे मदये धुंकल धाःसा मांया प्रति गुगु तृष्णा का, काय् म्ह्याय्‌पिं तृष्णा व मदया वनी। बुझे जुल ला? विपश्यना वनीबलय् व फुक्क। अले अय्‌नं व रूप कलापयात वं खनीबलय् व रूप कलापयात हाकनं वं प्रतिसमुत्पादं स्वइ का। अविज्जा पच्चया संखारा, संखार पच्चया विज्ञान, विज्ञान पच्चया नाम रूप। मला, थ्व हरेक थ्व रूपत बने जुयाच्वंगु थ्व संसार हेतुफलवादी कथं प्रतिसमुत्पाद कथं जुयाच्वंगु। अनं लिपा वं फुक्कं छु ले त्रिलक्षणं स्वइ का। थ्व फुक्क धर्मतायात रूपयात गय् यानाः स्वइ, त्रिलक्षण कथं स्वइ। त्रिलक्षण कथं छु ले? रूप, पृथ्वी धातु अनित्य, तेजो धातु अनित्य, आपो धातु तेज, वायु धातु अनित्य। अनं लिपा छु ले? थ्व फुक्कं स्थिर मखु, नित्य मजू, सदाकालीन मजू, थ्व फुक्कं परिवर्तन जुइ, विनाश जुयावनी। अनं लिपा छु ले? थ्व पृथ्वी आपो तेजो फुक्कं छु ले? दुःख ला, दुःख। अनं लिपा थ्व फुक्कं अनात्म। अनात्म धइगु छु ले? थ्व रूपय् छुं नं जि, जिगु, जिगु आत्म धकाः धायेगु छुं हे मरु। थ्व सकता अनित्य खः। थुकथं अनित्य, त्रिलक्षण अनित्य बोध याना वनीबलय् छु जुइ ले? बिस्तार बिस्तारं वइत विपश्यना ज्ञान प्राप्त जुइ। नि, विपश्यना ज्ञान, विपश्यना ज्ञानय् वनला इत लोकोत्तर कथं प्यंगू मार्ग, प्यंगू फल। अय् छु ले? सोतापन्न, सकृदागामी, अनागामी, अरहन्त मार्गफलय् थ्यनी। थ्व ला विपश्यनाय् वनीबलय् थःगु चित्त सन्तानय् दुगु गुगु दश संयोजन धर्म छगू छगू त्वःते याना वनीगु। सक्काय दिट्ठि विचिकिच्छा सीलबत्त परामास स्वंगू त्वःते जुल, सोतापन्न मार्गफलय् थ्यनी। थ्व ला कामराग पतिघ निगू त्वःते जुइ, सकदागामी जुइ। न्यागू नं पूर्ण रूपं त्वःते याइ, अनागामी जुइ। अनं लिपा रूप राग, अरूप राग, मान ला छु, अविज्जा, थ्व फुक्क त्वःते जुल ला अरहन्त जुइ। थुकथं विपश्यनाय् वनाः मार्गफलय् थ्यंकाः निर्वाण प्राप्त याना कायेगु तरिका। त अय्सा शीलानुस्सति ध्यान ला विपश्यनाय् वनाः निर्वाणय् तक वनेगु नं थथे हे का। छोटकरीं का। सकसिनं साधुवाद। का छःपिन्त आः छुं प्रश्न न्यनेगु दःसा पलख अवस्था बी। आम धर्मपत्रिका स्वयाः न्यंसां ज्यू। उपदेश न्यन्यं न्यन्यं छःपिंगु मनय् वःगु प्रश्न सां ज्यू। वा कन्हय्‌पति अझ मथूसा उकिया बारे न्यंसां ज्यू। पश्चाताप नगर्नु सीकु ब्यूगु, पश्चाताप यायेगु चाहिँ बांलाःगु ज्या कि बांमलाःगु ज्या? दक्वसिबय् बांमलाःगु ज्या का। बांमलाःगु ज्या। पश्चाताप धइगु हे निगू दु का। शोक सन्ताप जुइगु। हला, शोक सन्ताप जुइगु धइगु हे गुयागु ले धायेबलय् शोक जुइगु, शोक छगू मानव क्षति जुयाः शोक जुइ, अले छगू धन सम्पत्ति विनाश जुयाः नं शोक जुइगु हला। शोक धइगु। अले सन्ताप धइगु छु ले, उके दु नि ताप। ताप धइगु हे तापन जुइगु। तापन धइगु हे छु ले धायेबलय् पुइगु, हिस च्वनेगु धाःगु का। ला तापन जुइगु। पश्चाताप, आसे, आसे। पश्चात अन नां च्वकि, अले जितः नां च्वकि। धर्म पुजा याये च्वंपिं थन वयाः जितः ला सिद्धा दान ब्यू वये मते, अन नां च्वका बिज्याहुँ, अले अन नां काइबलय् थन वयाः दान ब्यू। हें? सुयां धर्म पुजा दान बीगु इच्छा दःसा अन जि पिपेन्द्रयात नां च्वका बिज्याहुँ। थन अलमल जुइ। हें? का, पश्चाताप जुइगु निगू तरिका दु का। छगू छु धाःसा याये धुंकूगु गल्तीयात लुमंकाः नं पश्चाताप जुइ। छगू याये मखंगु भिंगु ज्या लुमनाः नं पश्चाताप जुइ। धायेबलय् ज्यू कि मज्यू ले थ्व? मज्यू नि। ला। थःम्हं प्राणी हिंसा याये धुंकल, खुया काये धुंकल, व्यभिचार याये धुंकल, मखु ज्या याये धुंकल, फुक्कं ज्या याये धुंकल। आः थौं वयाः छु याइ ले? व लुमंकू लुमंकू पश्चाताप जुयाः दुःख जुइ। व छगू जुल ला। अले छगू छु ले? उदाहरण जक बीत्यना। मांयात सेवा याये माःगु खः, मांयात नके त्वंके माःगु खः, मांयात फुक्कं हेरबिचार यायेगु खः, मांयात फुक्कं याये माःगु खः, तर मां मदये धुंकल। ला। आः वयाः छु ले? जिमि मांयात जिं स्वये मखन, हेरबिचार याये मखन, नके त्वंके मखन, पालन पोषण याये मखन, जिं छुं हे बी मखन, आः पश्चाताप जुइ। याये माःगु याये मखनाः नं पश्चाताप जुइ, याये मज्यूगु यानाः नं पश्चाताप जुइ। धायेबलय् निगू वल। अय्‌जुयाः थ्व तसकं हे मज्यूगु परि। भगवान बुद्धया उपदेश छु ले, न्हापा छुं नं गल्ती याये धुंकूगु जूसा व फुक्कं लुमंका छ्व, ल्वःमंका छ्व। लुमंके मते। फयांफत डिलिट याना छ्व। दक्वसिबय् बेस हे ल्वःमंकेगु। थ्व ला, तर बांलाः भिंगु यानातःगु दुसा लुमंके। हाकनं हाकनं पुण्य जुइ धाःगु। काचाक्क स्वयेबलय् आवंलि जिं याये मखुत, न्हापा गल्ती याये धुन धकाः धायेबलय् स्वयेबलय् बांलाः थें। व पश्चाताप मखु नि। व ला छु ले धायेबलय् थःम्हं न्हापा याये धुंकूगु गल्तीयात सीकाः बुझे यानाः आवं लिपा जिं याये मखु धाःगु हे सम्मावायाम। छु सम्मावायाम ले? उत्पन्न जूगु अकुशल छु यायेगु? हटे यानाछ्वयेगु। मुलबां हे ला पति जुल नि। व पश्चाताप जुइ धाःगु मखु नि होला। हँ? याये धुंगु गल्ती, गल्ती धकाः थुल, सिल, आवं लिपा जिं याये मखु। तर व पश्चाताप जुइ मखु। शोक सन्ताप जुइ मखु। का। मेगु? न्यने बिज्याहुँ। क्वेश्चन छु क्वेश्चन ले? प्राप्त जुइ। छपिं ध्यान च्वनेगु तरिकां जुइ। कठिन। थुल? न्ह्यागु ध्यान च्वंसां प्राप्त जुइ नि। छु? हाकनं छकः रिपिट याना बिज्याहुँ। फटाफट वःसां होश दइ, बिस्तारं वःसां होश दइ, होश दय्‌के फुम्ह ला। तर ध्यान जक पाः वनी का। संक्रमण ध्यान हिसाबं हे जुल धकाः धाःसा, न्हाचः धयाथें जव तुति ल्ह्वन, न्ह्यःने न्ह्याकल, दिकल, खव तुति ल्ह्वन, न्ह्यःने न्ह्याकल, दिकल धकाः व संक्रमण ध्यान खः। अले फटाफट वनीबलय् व संक्रमण ध्यानय् नं छु याये ज्यू? बुद्धानुस्सति ध्यान च्वने ज्यू नि। जव तुति ल्ह्वनीबलय् अरहं, खव तुति ल्ह्वनीबलय् अरहं, हाकनं जव तुति ल्ह्वनीबलय् अरहं, अरहं, अरहं। अन बुद्धानुस्सति ध्यान। थुल? पलाः पलाः पतिकं बुद्धानुस्सति ध्यान नं याये ज्यू। पलाः पलाः पतिकं छु याये ज्यू ले? मैत्री नं याये ज्यू नि। पलाः पलाः पतिकं न्ह्यागु नं ध्यान च्वने ज्यू। थः ध्यान च्वनेगु तरिका भर परे जुइ। याये ज्यू नि। सकसित मैत्री याना वने मज्यू ला? पलाः पलाः पतिकं जि निदुःख जुइमा, निरोग जुइमा, सुखी जुइमा। पलाः पलाः पतिकं जि मांयात लुमंकाः जि मां भिं जुइमा, मंगल जुइमा धकाः याये मज्यू ला? छपिं थनंनिसें अन तले तक न्यासि वनीबलय् व पलाः पलाः पतिकं याना वने मज्यू? ज्यू नि ला? अय्‌जुयाः न्यासि वनीबलय् संक्रमण कथं हे ध्यान नं च्वने ज्यू, अनं लिपा मेगु ध्यान नं उकियात तये ज्यू। इमुचा? छु, छु, छु? ज्यू। पाठ याःगु छाय् ले? व नं न्यने माल नि। छुकिया कारणं यानाः पाठ यानागु ले? हँ? इमुचा ख्यानाः छ्वयेत पाठ यानागु ला? ए, अले न्हुइ धकाः पाठ यानागु, पाठ यानाबलय् मनू? मखु, जिं नं क्वेश्चन न्यने माल नि। तर जिं थुइकेत सःनु का। व मनूयात पाठ याःगु मखु नि। हला? मनूयात पाठ याये माःगु मखु। मैत्री यायेगु का। थुल, अय्‌जुयाः जिं क्वेश्चन नं मिले जुइत क्वेश्चन न्यनागु का। उइत मनूयात पाठ याःगु मखु नि। हला? कि छु याये माल ले? व इमुचा अनं लिकयाः मेथाय् तःसा जे जुल नि। थुल ला? कि मैत्री याये माल। कि उइ नं च्वनेमाः, जि नं च्वनेमाः धकाः बिचाः जूसा, उइत नं तयातयेगु, जि नं उइत बाधा मयासें जि नं उखेथुखे वनेगु। इमुचा इमिगु थासय् च्वनी, जि जिगु थासय् च्वनी। मला। यदि व इमुचा जिं न्हुयाः, मला, व विनाश जुइ धइगु उयागु मैत्री चेतना दःसा उइत रक्षा याये माल नि। उके छु, छु, भ्वंचा यानाः जिल गन तये माल। मला, उइत रक्षा यात ले। आ, गुलिसिया छु ले, थः अन बांलाक च्वनी धकाः इमुचायात स्याना छ्वइ नि। मला। व अन ला प्राणी हिंसा जू नि। थः सुविधापूर्वक च्वनेत वःम्ह इमुचायात स्याना छ्वल, वःम्ह किचायात स्याना छ्वल, वःम्ह सर्पयात स्याना छ्वल, व प्राणी हिंसा जुइ। थःगु लागि मेपिं स्यायेगु, थःगु लागि मेपिन्त दुःख बीगु, व ला पाप हे लात। थ्व ला का। मेगु? जिरा, जिरा थुल। प्रश्न न्ह्याः रे। प्रश्न छु? ए। प्रायः ध्यान, जिला थुल। प्रायः ध्यान च्वनीपिन्त आमथें जुइ हे जुइ का। जिं उदाहरण लागि बी का। छपिं यक्व मोबाइल चले याइ नि ला। मोबाइल चले यायेबलय् 1 घण्टा मयाक खः व ल्हातिइ तयाः मोबाइल चले यानाच्वनीबलय् घण्टौं तक लगे जुइ। स्वयाच्वंबलय् छुं नं मजू थें च्वं। तर घण्टौं तक व मोबाइल खः व ल्हातिइ तयाः चले यानाच्वंबलय् थ्व खः व ल्हाः छु जुइ ले? सने मफु थें जुइ का, संके मफु थें जुइ का, थथे जुयाच्वनीगु। छाय्‌ले दीर्घ समय तक हलचल मयासें मला थ्व ल्हाः तयातल ला व स्वभाव। थ्व साधारण उदाहरण। व थें तुं हे ध्यान च्वनीबलय् दीर्घ समय तक थःगु एकचित्त यानाः झीपिं व ध्यानय् मग्न जुयाच्वनीबलय् थ्व शरीर मला उके नाप झीगु लिंक जुइ मखु का, मन। मन लिंक जुइ मखु। झीगु मन ला छु ले ध्यान नाप जक लिंक जुयाच्वनी। अय्‌जा गुबलें गुबलें थ्व फुक्कं छु ले अकर्मण्यता थें जुयाच्वनी का। बुझे जु अकर्मण्य, एक्टिभ मजुइ, डिएक्टिभ जुयाच्वनी। ल्हाः तुति फुक्कं डिएक्टिभ थें जुयाच्वनी। छाय्‌धाःसा मन जक ज्या जुयाच्वंगु जुल निसा। बुझे जु ला? अय्‌जा थ्व अय् जुयाः गुबलें गुबलें छु जुइ, गुलि तक जुइ ले धायेबलय् अझ अझ नं ध्यान समाधि बढे जुयावन ला थ्व ल्हाः तुति थ्व शरीरय् मरु थें नं जुयावनी। बुझे जु ला? मरया वं थें जुइ का। अले उबलय् ध्यान च्वनीपिं छु जुइ, ग्याना वइ का। हे, तुति हे मरु ला, ल्हाः हे मरु ला, थ्व जँ हे मरु ला, अले छु जुयाच्वनी का नं। व अय् नं जुयाच्वने माःगु पति मखु, ध्यान नं जुइगु पति। अन छुं नं बाधा नं मखु, मरया वं नं मखु, छुं नं मचाःगु जक खः। मचाःगु झन हे ज्यू नि। शरीर मरु धकाः मचाःगु जूसा ला शरीरय् स्याइ छुं हे चाइ मखु नि। धायेबलय् झन ज्यू। अय्‌जा अझ अझ नं बढे याना वने फःसा ला अझ झन विपश्यना यायेत ला झन हे ग्वाहालि जुल नि। छाय्‌ले शारीरिक कथं संवेदना उत्पन्न जुइ छुं नं चाइ मखुत। मखु ला? दीर्घ समय तक अले ध्यान च्वने फइ। 1 घण्टा च्वंम्ह 2 घण्टा च्वने फइ, 2 घण्टा च्वंम्ह 3 घण्टा, 4 घण्टा याना च्वने फया वइ। व शरीरया उपति व मचाया वये धुन ला। जुइ माःगु व हे खः नि। अय्‌जा मज्यूगु पति मखु, जे ज्यू ला। अब व मचाःगु पति, व छाय्‌धाःसा झी उके मन हे मछ्वःसा। अले लिपा छपिन्त चायावल मखु ला, संके फयेमा, व जुइमा, व जुइमा धाःबलय् मन सम्म जुइ धुंकल नि। अले एक्टिभ जुयावः, व जुइ का। अय्‌जा व छुं हे आपत्ति मखु, ध्यान च्वनीबलय् प्रायः यक्वसित आमथे जुइ हे जुइ। तर यक्वसित ग्याइगु का। हला? व अय्‌जा व स्याः स्वनाच्वने माःगु मरु व। व मरया वं नं मखु, छुं नं मजू। ध्यान च्वच्वं च्वच्वं व एकचित्त जुयाः मेगु आरम्मणय् वनाच्वंगु जुल, थ्व नाप लिंक मजू जुल। जुल ला? अय्‌जा व ग्याये माःगु कारण छुं हे मरु। बांला। ज्यू। मेगु? थौंया छु दु? ध्यानया विषयलय् जक न्यनेगु मखु, जिं धर्म कारणया बारे न्यना बिज्याहुँ। ध्यानया विषयलय् न्यनेगु जितः याकःचा वयाः न्यं बिज्याहुँ। थन सभाय् न्यनेगु मखु। छाय्‌धाःसा व व्यक्तिगतया जूवनी छु। व्यक्तिगत जुइगु पति थन सभाय् धाल ला गुलित मिले जुइ, गुलित मिले जुइ मखु। 100म्ह ध्यान च्वंसा 100गू तरिकां अनुभव जुइ का। बुझे जु? अय्‌जा व अनुभव जितः कनाच्वने म्वाः। अनुभव जितः याकःचा वयाः कं वयेगु का। आः जिं न्यनाच्वना जुल, छपिन्त छु प्रश्न दु? धर्मया विषयलय् छु प्रश्न दु? ज्ञानया विषयलय् छु प्रश्न दु? ध्यानया विषयलय् छु प्रश्न दु? दु ला? मखु मखु खँ ल्हानाः धर्म यानाः धर्म लाइ ला? आः जिं उकियात, हँ? आः व थथे का। पाप नं जुइ, धर्म नं जुइ का। अचम्म जुइमाः। अचम्म जुइमाः। न्यँ रे। मखु खँ ल्हाःगु पाप जुल, दान बीगु धर्म जुल। निगू नं जू। थुल ला? निगू नं जू धया। अय्‌जा पाप नं जू, धर्म नं जू ला। तर धर्म यायेगुलिइ आः झी खँ ल्हानावनु दान बीगु विषयलय् छपिन्त न्यना मतंसे दान बीबलय् व दान बीगु फल मला यक्व फल जुइत गय् यानाः दान बीमाः धकाः भगवान बुद्धं कना बियातःगु दु। छगू छु ले, थःगु चित्त परिशुद्ध यानाः दान बीमाः, छगू चेतना परिशुद्ध यानाः दान बीमाः, छगू वस्तु परिशुद्ध यानाः दान बीमाः। व स्वंगू परिशुद्ध ला यक्व फल दइ। बुझे जू? चित्त परिशुद्ध यानाः दान बी धइगु थः मन प्रसन्न यानाः लय्‌ताय्‌काः खुसी जुयाः दान बी फय्‌के माल। मनंनिसें शुद्धता तयाः दान बी। अले यक्व फल दइ। चेतना परिशुद्ध जुइगु दान बी न्ह्यः नं, दान बीत नं, दान बी लिपा नं यक्व चेतना शुद्ध जुइमाः। अले जक उइका यक्व फल दइ। अनंलि वस्तु छु ले धायेबलय् वस्तु दान बीगु गुयाः जुइमाः। न्हाचः धाःनि, उखें खुयाकाल, थुखे दान बिल। मेथासं छलकपट यानाल, थुखे दान बिल। उके यक्व फल दइ। उइत धाइ मखु धार्मिक वस्तु। व शुद्ध वस्तु मखु का। व अशुद्ध वस्तु का व। अय्‌जा शुद्ध वस्तु धाल गुले थःगु मेहनतं कमाय् याःगु, थःगु इज्जतं कमाय् याःगु धन सम्पत्ति खर्च व्यवहार यानाः व दान ब्यूसा उइत धाइ का धार्मिक वस्तु। वयाः दान बीबस उइत यक्व फल दइ। अय्‌जा यक्व दइ मदइगु जक थन खँ का। ला, खुया हयाः दान ब्यूसां दान बी खः हाकनं, तर यक्व फल दइ मखु। छाय् ले धायेबलय्, आः झी अन न्हापा व इङ्ल्यान्डय् छम्ह दु नि रोबिन हुड धकाः धाइम्ह। न्यनातये ला? गुलि गुलि स्यू जिं रोबिन हुड। मस्यू ला? रोबिन हुड धाइम्ह डाकु हो। तर व गुयाम्ह डाकु ले धायेबलय् दुपिंके खुया हइ, मरुपिन्त गामय् नके यंकीम्ह पति। धायेबलय् इमिगु लागि ला भगवान का व, द्यः का व। तर खुँ, अले खुँयात ज्यू धायेगु ला? मखु नि ला। उखें खुया हइ, उखें दान बीम्ह पति। आः व हे सिस्टम का कम्युनिज्म नं। दुम्हेसिके कायेगु, मरुपिन्त नकेगु। मखु ला? खः मखु ला? अय्‌जा झीगु धर्म नाप व मिले जुइ मखु, मला। व न्ह्यागु यानाः धर्म याःसां व खुयाः धर्म याःगु खः, लुटे यानाः धर्म याःगु खः, फुक्कं याःगु। तर न्हाचः नं कना नि, अन खुबलय् खुगु पाप जुल, थुखे नके यंकूबलय् नकू हिसाबं धर्म नं जू। तर उप अधर्म हे जुइ। छाय् ले व दान ब्यूसां पावर दु मरु नि, छाय् ले अधार्मिक वस्तु हो, खुयाहःगु वस्तु दान ब्यू नि। अय्‌जा थःम्हं हे मेहनत यानाः कमाय् याःगु, थः हे इज्जत याय्‌काः दय्‌कातःगु धन सम्पत्ति दान बिल ला यक्व पुण्य दइ का, उलि का जवाफ। अन्धकारबाट उज्यालोको लागि पन्यादीप।